जम्मो छत्तीसगढ़ के खबर, किसिम किसिम के मनोरंजक कार्यक्रम अउ लाइव टीवी देखे बर हमर ट्विटर पेज न्यूज़ 36 लाइव ला फॉलो करव अउ लाइक करव। जय जोहार। बेमेतरा के एक दुखद खबर के बात करबो। बेमेतरा म एक भीषण हादसा होइस, जेमा एक मासूम समेत आठ लोगन के मौका म ही मौत हो गइस। ए घटना ला सुने के बाद हर कोनो के आंखी ह भर आइस। पूरा मामला सिटी कोतवाली थाना क्षेत्र मोहभट्ठा के हे, जिहां अनियंत्रित आई-20 कार ह तालाब म जा घुसिस, जेमा कार सवार सब्बो आठ लोगन के मौत हो गइस। मृतक म 1 बछर के मासूम, तीन पुरुष अउ चार महिला मन शामिल हे। बेमेतरा एसपी प्रशांत ठाकुर ह बताइस के आई-20 कार सवार सब्बो पारिवारिक कार्यक्रम म शामिल होय बर चंदनू जावत रहिस हे, तभे मोहभट्ठा करा अनियंत्रित होके कार पलट गइस। ओखर बाद तालाब म जा गिरिस, जेखर ले कार सवार सब्बो लोगन के मौका म ही मौत हो गइस। कार चालक मृतक के पहचान देवरी नादल निवासी के रूप म होइस। ये आई-20 कार, जिसमें आठ लोग सवार थे, जिसमें से तीन पुरुष, चार महिलाएं और एक बच्चा था। ये बेमेतरा के अपने मोहभट्टा के पास अचानक पलटी है और तालाब के अंदर घुस गई। तुरंत पुलिस की पेट्रोलिंग टीम को खबर मिला, पहुंची और लोगों की सहायता से गाड़ी निकाला गया, परंतु जब अंदर निकाले तो सभी की डेथ हो चुकी थी। सभी को उठा के अभी लेकर यहाँ पर हॉस्पिटल में मर्चुरी में आए हैं। उनके कहाँ के लोग हैं, उसकी क्लियर किया जा रहा है और उनके परिजनों को सूचना दिया जा रहा है और यथासंभव जो भी इनको मदद है, प्रशासन पुलिस की तरफ से किया जा रहा है। घटना के जानकारी मिलत ही बेमेतरा कलेक्टर शिखा राजपूत तिवारी जिला अस्पताल बेमेतरा पहुंचिस, जिहां मृतक के परिजन मन ला हर संभव मदद करे के भरोसा दिहिस। एक बहुत ही हृदय विदारक एक घटना अभी बेमेतरा में सामने आ रही है। इसमें एक गाड़ी, जो आई-20 है, उसमें आठ परिजन ट्रैवल कर रहे थे और मोहभट्टा के पास अचानक पलटी मार के गाड़ी तालाब के अंदर चली गई और तालाब में जाते ही कोई भी परिवार का आदमी बाहर नहीं निकल पाया और डूबने से सभी की मौत हो गई। सभी लोग को अभी हम लोग जिला अस्पताल लेकर आए हैं और सुबह हम जल्दी उनका पीएम कराने के लिए पूरी व्यवस्था कर रहे हैं। और साथ ही साथ ये जैसे फैमिली पता चल रही है कि हमको नांदघाट बेमेतरा की फैमिली है, तुरंत इनकी फैमिली को हम हैंड ओवर कर देंगे। अभी इनके परिजनों का पता करने की पूरी कोशिश चल रही है, बातचीत करने की भी बात कर रहे हैं और साथ में लेके आने की भी कोशिश कर रहे हैं। क्या किसी प्रकार का आर्थिक सहायता, मुआवजा की कुछ बात? बिल्कुल, बिल्कुल। उसमें एक्सीडेंट में राजस्व विभाग के द्वारा 25,000 प्रति व्यक्ति भुगतान करने के लिए हम लोगों ने पूरी व्यवस्था भी कर रहे हैं और तत्काल परिजन, मतलब उनके परिवार को हम लोग सहायता प्रदाय करेंगे। मृतक मन के पीएम करे के बाद जिला प्रशासन के टीम ह शव ला उंखर परिजन मन ला सौंप दिस। जब सब्बो के शव एक संग गांव पहुंचिस, त लोगन सन्न रह गे। उहें, गांव म सन्नाटा पसर गइस। अंतिम संस्कार म पूर्व मंत्री दयाल दास बघेल अउ विधायक गुरदयाल बंजारे तको आइस। ये तो अत्यंत दुखद घटना है, मैं भी स्वीकारता हूँ। कल रात की घटना है, लगभग 8 से 9 के बीच है, बेमेतरा के पास है। गाड़ी अनियंत्रित होकर तालाब में जा गिरी, जिससे डूबने के कारण आठ लोगों की तत्काल मौत हो गई थी। क्या सहायता राशि इन लोग को मिलेगी? मुख्यमंत्री सहायता कोष से एक व्यक्ति को 25,000 रुपये के हिसाब से 2 लाख रुपए की सहायता दी गई, तत्काल उपलब्ध कराई। गांव के हर व्यक्ति के आंखी ह आंसू ले भरे रहिस। कोनो ला विश्वास ही नइ होत रहिस के एक्के परिवार के आठ झन अब उंखर बीच नइ हे। बेमेतरा ले डिजिटल रिपोर्टर टुमेश जायसवाल के रिपोर्ट।